हमार महाराज जना खुळ नाको हमनेन। खुळ नाको। हम वोन दोषी कोनी माने। वात खर विय। जरूर वात खर विय। हावा। वो वाच मेलो विय। वा, वा। वो वाच मेलो विय। हा। वोन वात आडळगी विय, करन ऊ खोळ नाको। हावा। पण षडविकारेन षडविकारच के जाय। हा। षडविकारेन षडविकारच के जाय। हा, हा। तम वोन छेई करन कुकरन कोचो? छ ऊ छ। हा। छेई ऊ छेई। छेईच कच। हा। हा। धोती नेती पदेन पावो, धोती नेती पदेन पावो, धोती नेती पदेन पावो। पद्मासन पच लगावो। पद्मासन पच लगावो, पद्मासन पच लगावो। अरे छ कुमक घड़ी घड़ी गगन मा लागी झड़ी करे। ए हंगोळी उदर जाय कुड़ी गगन मा लागी झड़ी। पछ ये लोकुन मुराद ताणी आंग जायेर छ, धोती नेती पदेन पाय, माईती धो। हवा। हा, माईती धरायेर बाद। हवा। आपणेन थुक सहन वेनी। हा। एकनाथ महाराजे प एक से एक वणा थुके। हवा नी। तरी भी वोन रीस कोनी आई। गंगा स्नान वेगो करन केरो। ऊ केरो गंगा स्नान वेगो। हवा नी। अन हमनेन बोलेरो ई, हमनेन बोलेरो ई माटी सहन वेरी कोनी। वा। हवा। पण हम काई छा काई नेमका? हा? छा काई नेमका? हा। मार विचार म मांडरो छु, तमारो विचार तम मांडो। जते तोणी ई, मैं है जब हरि नहीं, हरि है जब मैं नहीं। मैं नहीं। जत म छ वोत भगवान वोत छे। भगवान छेनी। शास्त्र केरो, म कोनी केरो। हा भाई। हा, शास्त्रेर पुरावा छ। हा। मैं है जब हरि नहीं, हरि नहीं। हरि है जब मैं नहीं। मैं नहीं। जत म छ कला वोत म छेनी। हावा। मपणो म्हणजे घमेंड। घमेंड, अहंकार। अहंकार। हावा। हा। हा। वा। वा। कारण हावा। संत के मेले छ हावा नी। की जत मपणो छ वोत म छेनी। वोत म छेनी। ए। हावा। आता कसे सारू आयचा? हा। देख महाराज। हावा। काई काई वात छ? हा। जन्म। हावा। जल म। हा। म लेन आयचा। हावा। पण म कटीची आय? हावा। म कट जायची आय। कटीची आय? हावा। अन घणे लोकुर म कोनी कट मेले। जाती पुढे एक उतरले, पार न भवसागर साधू संत। हावा। भक्कम लोक म कोनी कटाय। भक्कम म ले सोबत लेन गेच। हावा। जन्म। आणि शेवटी आपण काय कचा? मरगो। म येन सोबत लेगो। पण संत हा, हा। समाधी। हावा। काय लिदो? समाधी। बापू समाधी लेलदो। हावा। काटगो म? हावा। काटन चलगो। हा। म काटे सारू आता आमेले छा कत? हावा। हा, कारण तो स्वर्गाच्या मरीची ताती देवा। मृत्युलोकी। मृत्युलोकी व्हावा जन्मा। जन्मा आम्हा। आतच म कटच, बाकी जाग म कटेनी। हावा। कारण आतेर इच्छा करच हो। हावा। आतेर सुख सोहळार विचार करच हो। वा, वा। की ई जन्म हमनेन कत मळ? हा, ये मृत्यू मृत्युलोकूर माई मळ। मळ। येर नाम काई छ? मृत्युलोक। मृत्युलोक। आता मरणूच लागच। हावा। ओर नामच मृत्यूच। हावा। मृत्युलोक छ नी। हा, हा। मरणच जाणू। मरणच ना, मरे शिवाय अमर वेईनी। हावा। कारण हा। मरण, हा, तुकाराम महाराज को, मरण माझे मरुनी गेले। मज केले अमर। मज केले अमर, मज केले अमर। कारण हा। संत पुरावा छ, मार म विदाऊट कोनी बोलेवाळो आणि विदाऊट म बोलूच नी। कारण हा। कारण केर छ मेरे भाइयो, धोती नेती पदेन पावो, पद्मासन पच लगावो। हावा। कर रेचक कुंभक घडी घडी, रेचक कुंभक कळीची आय? हावा। रेचक कुंभक। कुंभक कळीची आय? रेचक कुंभक। अब आपणेन मालम छ, जना हमारो महाराज धावती वेगेर माई वेगळोच केत नव्हतो। हा, कला 3, 3.5, 3.5 धातू छ, बरोबरच छ ओर। हावा। 3.5, 3.5 बरोबर। हा। याडीर 3.5, बापेर 3.5। हा। अन चार जर धातू एकडी ती वेगे कला तो काई काई हानू छे वेनो? छ काई महाराज हानू? हा, हाय। समविषम छ वो। अरे, वो विषय समविषम छ। वो विषय समविषम छ, सोर ज्ञान छ। तू वोवडी कशेन ले जायची, हानू मत क। तू देख, वो विषय हानू छेज नी, नी। 3.5 अन 4 कशेन विय? 3.5 ठेरा नाकेन तम। हा। बाईर 3.5 ठेरा नाकेनी। हा। पछ मनक्यार 3.5 छनी बा। छनी। पछ 3.5 अन 3.5 7। 7। पछ वो आदो ये माई कशेन घालीची? 4 कते? अरे महाराज, घालीची। 4 कशेन आव जाय? हा, मग करण कुचू। अरे, वो सम विषम संख्यार वात छ वो। सम विषम मे पर छ वो। हा। पुरुष, म्हणजे छोरारो छोरारो काई चाव न छोरीरो काई चाव, ऊ भोगेर वणार वात छ, ऊ विषय छ, काई छेनी, तम वेगळे वेगळे मत ले जाव केनी। कारण करा रे चा कुंभक घडी घडी गगन मा लागी झाडी करे। ए हा गोळी उतार जाय कुडी गगन मा लागी झाडी। ए, चार फकाडी रे कमाळेन देखा। चार फकाडी रे कमाळेन देखा। चार फकाडी रे कमाळेन देखा। गणपती रो दया सन। गणपती रो दया सन। गणपती रो दया सन। सीधी सीधी आंगण मा खडी रे गगन मा लागी झाडी करे। ए हा गोळी उदर जाय कुडी गगन मा लागी झाडी। पछ? हा। चार फकडी रे कमळेन देख। हाव। गणपती रो होता सन। हा, हा। गणपती, हमार महाराजेर विषय र पहिलो। हाव। गणपती। हाव। म ये गणपतीन कोतो। हा। सगुणे मायरे। हाव। हाव, म निर्गुणे मायर गणपतीन कशेन को बेन? हा? तुकाराम महाराज तो को आतेन। हाव। कोनी? हाव। सोम पूजी लागन बरोबरच। सोम पूजी लागन। वातच खरंच नाही। हाव। आपण वो गणपतीन म कोनी को, म सेवा भायारो आणि ये गणपतीरो म सगुणेर माई वर्णन कीदो तो। हाव। ऊ तारो जे गण छ, ऊ निर्गुणेर वात छ। हा। हा, पण वो गणेन तो, ऊ गण तो बाबा सेती श्रेष्ठ छ। हाव। हा, मार भजन वेत्तो। हा। तुकाराम महाराजेर प्रमाण छो न, प्रमाणे पर, प्रमाणे ऊ भजनच वेत्तो मारो, म बोलतो तो न। हाव। हा? की सर्व सतीरे गण, हाव, करच तारो ध्यान, हा, आदिदेव गण तोन नमन। तोन नमन। हा। हा, जयाच्या गायने शंकर तो तृष्टतो, हा, तया नाही कळे पैपार तुझा। म्हणजे जे गायने माई शंकरेन कोनी कळी वात। हाव। हो, ऊ गण छ ऊ। हा। हा, सर्व सती गण वोन ध्यान करच। वा वा। तार गणेन जनार वात खरंच। हाव। पण तू म सगुणे मायर कोतो, तू निर्गुणे मायर ले जातानी जसे मन टाईट करणार, ठीक वात छ, येई बेटेच बिचारे। कारण हा। चार फकडीर कमळेर माई। हाव। हो, पछ गणपतीर आसन छ, हा, हा। कलिंगा नामेरो जप छ, हाव। 3.5 करोड जप करणू लागच न होळीर दन। हाव। जना ऊ पहिलो आसन आपणेन, पहिलो गणपती पकडावच। हाव। हा, छो फकाडी रे कमाळेर माई। छो फकाडी रे कमाळेर माई। छो फकाडी रे कमाळेर माई। ब्रह्म सावित्रा बेटे ओरे माई। ब्रह्म सावित्रा बेटे ओरे माई। ब्रह्म सावित्रा बेटे रे ओरे माई। कुंडलानी वेडो घाल पडी रे गगन मा लागी झाडी करे। वा, वा। ए हंगोळी उदर जाय कुडी गगन मा लागी झाडी। ए, अष्टदळ कमळेरो साज। अष्टदळ कमळेरो साज। अष्टदळ कमळेरो साज। ओरे उपा विष्णू नाक मेलो सेज। ओरे उपा विष्णू नाक मेलो सेज। ओरे उपा विष्णू नाक मेलो सेज। लक्ष्मी सेवा माई खडी गगन मा लागी झाडी करे। ए हा गोळी उदर जाय कुडी गगन मा लागी झाडी। अरे मेरे भाइयों, तमारे हुड्यांग माई थोडसेक वाणी प्रस्तुत कीदो। 10 फकडी रे, अष्टधा प्रकृतीर वात को जना। हा, ऊच करू। हा, जसो कान सवळी जाव। तो टाइम बी वेगो मारो आणि मार वजी येर माई एक दी कडी रेगी ती। धन्यवाद, ठीक वात छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।